मैं उनके बगैर नहीं रह सकता जी। हैं, ये माँ भाई ना शर्म आंदी, अपना कहने का मतलब, भाई मेरे बच्चे मरते दे दो और अपना जुकर भी थाम खुश रहंदे नू रह ल्यो, कोई दिक्कत नहीं है मन्ने। सुरजीत है जी। सुरजीत भाई, जे तन्ने बड़े भाई के आंसू दिखदे हों, अर भाई तेरी पत्नी का क्या नाम है? कविता जी। कविता। भाई, अगर कविता जी, अगर आपने भी इसके आंसू दिखदे हों, तो एक बार इस तै संपर्क करके इसके बच्चे तो कम से कम इसने लौटा दो। दर दर की ठोकर खाण आला अमरजीत आज इतना इमोशनल होके ना या बात कहवे है, अक मैं उन दोनों ने माफ कर दूंगा। फिर जी आंदे काम पता होता, मेरे बालक बच्चे होते, पापा है क्या, पापा है क्या? अरे कुछ भी नहीं दिखती, घर में दिखता मन्ने। भाई ना राम राम भाई, मैं तेरा भाई विकी, तम देखण लाग रहे हो आज का टाइम 69। फिलहाल हम मौजूद हाँ भाई गांव जोशी में। अर भाई जिस भाई का सगे भाई ने संसार उजाड़ दिया, बसा बसाया, वो भाई, के नाम अपना? अमरजीत है जी। अमरजीत, अमरजीत म्हारे गेल मौजूद है। अर अमरजीत ने म्हारे धोरै कई फोन करे आज, अर नू बताया के विक्की भाई, मन्ने घणी जगह अपनी पत्नी की, अपने बच्चे की, अपने भाई की तलाश करी अर मन्ने वे किते भी नहीं मिले। अजमेर भाई, किते भी कोन पाए वे? नहीं जी, मन्ने किते भी पाए जी। पूरी छानबीन कर ली तने? हाँ जी, घरा भी नहीं है जी। और मेरी साली ते भी फोन करके पूछा, वा भी नू कहा, हमने भी नहीं पता, ना म्हारे धोरै कोई फोन आया है। ये बात बोल रहे हैं जी, वा भी। यानी तने तेरी साली ते भी, और मतलब जहाँ तने नू लग गया तो भी बात करी जी। अच्छा। और चाचा की भी रिकॉर्डिंग है जी मेरे धोरै। उसने भी ये बात कही, भाई हम तो याड़े बड़न नहीं देंदे, जिब तक तेरी गेला यू काम हो रहा है, जिब तक या नू कर रही है, कदे आवे अर कदे जावे है। तो ये बात हुई है जी। फिलहाल देखो भाई, ईब अमरजीत भाई का कहना यो भी है कि भाई मन्ने ईब ती नहीं, पहले तो मैं नू सोचा करदा कि भाई उनका हेत भेत भाई धोरै में पा जाएंगे, ईब इसने नू भी नहीं बेरा, ना तो देख भाई का बेरा, अर ना इसकी बहू का बेरा, अर ना ईब ती इसने नू बेरा भाई देख अक वे कट्ठे हैं, नू भी नहीं बेरा। नहीं। नहीं जी, मन्ने कोई पता नहीं है कि मन वा किते और जा रही हो। हाँ जी, यार। भाई के ऊपर गलत शक हो रहा हो तेरा। हाँ जी, मैं तो नू कहूँ जी, मान ले मेरे बच्चे मरते दे दो भाई, जो कुकर भी थाम कर दो, अपना नू कर सको ना, तो मैं तो ना कुछ कहंदा, ना ये ना कहंदा कुछ भी। ना तो छोटा भाई ने कुछ कहंदा। ना छोटे भाई ने कुछ कहंदा। ना तो तेरी पत्नी ने कुछ कहंदा। हाँ जी। चाहे वह आके ने दोनों इसके साथ शादी कर लो भाई। हाँ जी, हाँ जी, यह बात है जी मेरी। मैं तो नू कहूँ जी, बालका की जिंदगी खराब होने लग रही, कम से कम उन बालका की जिंदगी तो सुधर जाएगी जी। अपना मेरे धोरै मैं पढ़ाऊंगा लिखाऊंगा जी। इब के बेरा इब बालक ओड़ा कुकर है, कुकर नहीं है, दुखी है कि सुखी है जी, किंगा है, किंगा ना है, हैं, के मन भूखे हैं, तिसाए हैं, के है, के ना है। हाँ, बिल्कुल सही बात है भाई। इब इसने नुए कोनी बेरा, वो घाम में सोवे हैं, छाया में सोवे हैं, वो भूखे सोवे हैं, अक तिसाए सोवे हैं, अर ना नू बेरा कि वो फुटपाथ पे सोवे हैं, अक छात नीचे सोवे हैं। क्यों? ना तो वो भाई का ठिकाना पे है, ना इसकी वाइफ का उसने बेरा लग रहा। और फिलहाल यो एक अपील और करे है, अक जहां कहीं भी अगर घूम फिर के या वीडियो उसका छोटा भाई धोरै जांदी हो, अगर उसने या गलती ना कर रखी हो, तो इसका भाई का जो नंबर है ना, उस पर संपर्क करके ने नू बता दे, अक बड़े भाई, मन्ने या गलती कोनी कर रखी। क्यों भाई? हाँ जी, मैं तो यही कहूँ जी, घर में सारे के नंबर जाणे जी। हाँ। वा भी जाणे, यू भी जाणे। कोई से तो फोन करके न कह दियो, भाई नू नू बात है, भाई आप मेरे धोरै हैं, और भाई मैं आना चाहूँ हूँ, और कुछ भी कह सके जी। बिल्कुल। अपना ये बात है जी। मेरे बालका की जिंदगी खराब होने लग रही, मैं उनके बगैर नहीं रह सकता जी। हैं, ये माँ भाई ना शर्म आंदी, अपना कहने का मतलब, भाई मेरे बच्चे मरते दे दो और अपना जुकर भी थाम खुश रहंदे नू रह ल्यो, कोई दिक्कत नहीं है मन्ने, ना मैं तो भाई तै कुछ कहंदा, ना इस तै कुछ कहंदा जी। या बात है जी मेरी। बस ठीक। बच्चा ही फिक्र है। हाँ, बच्चे की फिक्र है जी मन्ने। या बात कहूँ जी, मेरा जी नहीं लाग रहा जी, बालका बैरी जमा भी। इब किंगा के करूँ जी, किंगा मरूँ, किंगा ना मरूँ। या बात तलाश भी कर ली। हाँ, सारा को देखण लग रहा जी, सारा को तलाश कर ली जी। दर दर की ठोकर खाण आला अमरजीत आज इतना इमोशनल होके ना या बात कहवे है, अक मैं उन दोनों ने माफ कर दूंगा, लेकिन भाई अपने बच्चा खातर नू कहवे है कि मन्ने उनका नू नहीं बेरा, वो हैं कित, उनका भविष्य खराब होने लग रहा है। उनकी पढ़ाई का जो टाइम था, इब जून की छुट्टियां थी भाई, बच्चे शायद हो सके कल नू भी कहंदे कि भाई मामा के जावांगे, लेकिन वो तो फिलहाल उसके पीर में भी संपर्क कराया तू तो सारा। हाँ जी। और वो रिकॉर्डिंग सुनाई है तेरी साली की। तो भाई फिलहाल देखो, अमरजीत भाई इस टाइम फिलहाल पूरा टूट चुका है। इसने म्हारे धोरै घणे फोन करे, नू बोल्या भाई एक बार और आ जा विक्की भाई, तेरा बड़ा स्यान होगा। लेकिन हम नू कहा कि भाई हम सच के साथ हाँ। फिलहाल अगर या वीडियो घूम फिर के इसका भाई धोरै, मतलब इसकी पत्नी धोरै जावै है ना, अर वह या वीडियो देख के ना, भाई माफी देण नै तैयार है आज भी। एक बार इस तै संपर्क कर ले, नू कह भाई मेरे पूरा परिवार का नंबर है छोटा भाई धोरै, जो उसने या गलती ना भी कर रखी नी, तो भी मेरे तै संपर्क कर लेगा, मेरे तै पूरी बात बता देगा, आखिरकार बात के है। हाँ जी, मैं तो यही कहूँ जी, सारे के नंबर जाणै है भाई, फोन करके कह दे भाई, नू नू बात है, कम तै कम मेरे बच्चे तो मेरे तै दे दे। हाँ। हैं, अपणा भाई, थमनै जुकर रहणा, थम रह ल्यो भाई। हाँ, रह ल्यो। मेरा भी तो कुछ मतलब नू हो जाए भाई, मैं भी जी ल्यूँ, और नहीं तो मैं भी मर जाऊँगा फिर इस हिसाब तै तो जी। ना, ना, मरणा, देखो अमरजीत भाई, अब मरणा समाधान नहीं है। जान परमात्मा एक बार तो बड़ी मुश्किल तै देवै है, यो तो देख समाधान है कोनी। बाकी मैं जाणू हूँ भाई, तेरे आत्मा इस टाइम रोण लाग रही है। इब जी आंधे काम पता होता, मेरे बालक भज्जे होते, पापा आ गया, पापा आ गया। अरे कुछ भी नहीं दिखती, घर में दिखता मन्नै। इसा काम हो रहा जी मेरे गेला। ये इसमें सुन ल्यो जी रिकॉर्डिंग, या मेरी साली तै भी मन्नै बात की। नाम है? सुरजीत है जी। सुरजीत भाई, जे तन्नै बड़े भाई के आंसू दिखदे हों, अर भाई तेरी पत्नी का क्या नाम है? कविता जी। कविता। भाई, अगर कविता जी, अगर आपनै भी इसके आंसू दिखदे हों, तो एक बार इस तै संपर्क करके इसके बच्चे तो कम तै कम इसनै लौटा दो। बच्चे नै के दोष कर दिया? अगर इसनै कोई बड़ी गलती कर रखी है, तो आप म्हारा नंबर ले लो, म्हारे तै भी बता सको हो। गाम में और भी बड़े बुजुर्ग हैं, घर कुणबा है, चाचे ताऊआं का बहुत बड़ा कुणबा था इसका, तो उन तै संपर्क करके ना आप लोग समाधान काढ सको हो। लेकिन इस तरियां तै भाई बच्चां गेल्लै भी अर इस गेल्लै इतना वो करणा तो गलत है। ना जी, बस यही बात है जी मेरी, बच्चे तो कम तै कम मन्नै शिकल तो दिखा दे कि बच्चे याड़ै हैं, मन्नै कुछ भी नहीं बातचीत हो रही जी, कोई पता नहीं, कुछ नहीं जी। बिल्कुल, वो रिकॉर्डिंग ये सुन लो जी रिकॉर्डिंग जी। तो आपने खुल के बात करी उनसे? हाँ जी। तो उनने साफ जवाब दे दिया? ये तो नाट रहे जी, ले इसमें सारी सुन लो जी, जो मन्नै इसके गेला बातचीत भी कर रहे, जुकर जुकर मन्नै कह रहे जी, इसमें रिकॉर्डिंग में सारी सुनो जी आप। ठीक है नी? अपणा का पीछे देखता रहिए। तो वो तो पीछे घर बजाओ फिर। हाँ, गलती उसकी भी है, वो सारा दे रहा है उसने। सारा दे रहा, गलती है, बराबर की है, और गलती इसकी भी है। देखो, तो कमा तो सकती नहीं, कमा तो सकती है, भी कमा खा लेगी, इतना वो कर लेगी, घर में मारो होगा। हाँ। मैंने वो पका रहा, मैं तेरी मारी, तेरे बड़ा कर मैं पालूंगा, तो हाँ। कुछ नहीं लेगा, तो आज थोड़ा सा जी, तो इतना बड़ा कदम उठा रही है। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो ये मैंने कोई नहीं बताया, मैंने कोई हाँ। वो गारंटी लूंगी रखण की, पानी की, पढ़ाई लिखाई की। हाँ, हाँ, हाँ। तो आज छोड़ कर सोना, जिब मैं जाऊंगी, जिब मैं कुछ दिखेगा। हाँ, सारा दिख रहा है। मैं ज्यादा छोड़ कर ले, बंदे बांध लूंगी। बिल्कुल, जो सारा दिखेगा ना, तो आदमी गेली जाएगा उड़ै। फिर? ठीक, या बात मानने की है। सगा भाई है, कहते हैं, जी, मेरे भाई का उधर गया। हाँ। ये बात, मैं किसी का ही बंद तो कहना, मैंने भी कहना, भाई भाई नाश करते एक दूसरे का। बस वही तो बात है ना, यही तो बात है। अर या लुगाई फिर सबसे ज्यादा इसकी मिच रही है, सच्चाई बताऊं तेरे तै। सबसे ज्यादा इसकी नू मिच रही है कि भाई, के तो समाज कहूगा, के लोग कहूंगे, के घर के कहूंगे, के रिश्तेदार कहूंगे, अक मैं के मैं कर रही हूँ। देख हमारी, ना तो समाज का फर्क पड़ता, ना रिश्तेदार का फर्क पड़ता, उसमें लोग हैं समाज में। हाँ। ठीक है? हाँ। फर्क पड़ेगा तना रुकना, हाँ। जागता ना। हाँ। तेरे घर के रुकेगा, हाँ। और जागता की ये दिमाग में अपनी बैठेगी कि ये हमारे माँ को रिश्ता कितना, हाँ। समाज में कोई मतलब नहीं, बात तो बताओ, तो बात बनानी नहीं है, तो नहीं तो नहीं है, सही। तो वो बात तेरी ठीक है। ई सुना, सुनीता, चल, तेरी बात ठीक है, बाकी ओड़ै नू भाजण में बाळकां की जिंदगी उस नू पूरी हो जाएगी के? हाँ, या चीज मान गई, आई मैं तेरी जिंदगी खराब होगी, नहीं, नहीं जावा। हाँ। पढ़ाई भी, भविष्य नहीं, चीज में खराब है, कभी नहीं, कभी नहीं हुआ। फिर चल तू आपणे आप चली जा, तू बाळकां नै तो अपणा स्कूल में जाण दे, तू बाळकां का तो भविष्य नहीं खराब करे। हैं? फिर तो या बात कहूँ मैं, घणी गहरी तै गहरी सोच के कह रहा हूँ, या बात बाळकां के प्रभाव पड़ेगा आगे आने वाले समय में। या बात कहूँ मैं, कल ना इब जैसे मान ले जागती है, इब 2-3 साल में इब वा जवान हो जाएगी। तो नू बतावै, के नी समझदी है? मैंने तो समझा रही, बाहर जा लेने का। हाँ। बाहर जा कर के नहीं छोड़ सकती, किसकी जरूरत पड़ रही, कोई जाण का नहीं, सिखाण का नहीं, फिर, हाँ? फिर? तेरा कोई किसी के काम का तो किसी डर लगा। फिर? और तो दूर रहने लगे कि नहीं, खुद गए कि नहीं, फिर, अपने माता फिर? का। औड़ा कौन सा हवेली बना रहा है कि भाई किराए पे तो पड़्या है, किराए पे सारी जिंदगी, सारी उम्र कट जाएगी। या लुगाई इतना हिसाब नहीं ला रही है। फिर? बिल्कुल भाई, देखो, यूं ही बात जो हमने आपको कैमरे बताई, इसने पहले अपनी साली गेल बतलाई अर फेर म्हारे तै बताई भाई। अर इसने दिन में म्हारे धोरै, देख, दो तीन फोन करे तन्नै, हाँ, हम आगे तेरे धोरै। हाँ जी, दो और तीन हम सिर्फ इस उद्देश्य तै आए हैं कि भाई, ताकि अमरजीत के बालक इसने मिल जावें भाई। हाँ जी, मेरी बिल्कुल। मीडिया तै या एक रिक्वेस्ट है जी, मेरे बच्चे मन्ने मिलने चाहिए जी, जुकर भी मैं राजी रहंदे नू रह लेंगे जी, मन्ने कोई दिक्कत नहीं जी। ना मैं भाई तै कुछ कहंदा, नहीं मैं घर वाली तै कुछ कहंदा जी, मेरे तै कम मेरे बच्चे दे दो जी बस। ये बात है जी। मान ले, पहले जब ये मैंने वीडियो में पीछे कह रखी जी बात है, हाँ। भाई, मान ले, मार पिटाई कर गए थे मेरे साथ, मेरे आपके ससुराल वाले? हाँ जी, अच्छा। वो ससुराल वाले जी। और मेरे चाचा और भी बतावें थे जी या बात। तो मैंने ना इस मार पिटाई में मन्ने उन तै कुछ नहीं कहा। अच्छा। ठीक है, बिना कसूर भी मन्ने मारा, वो मार गए। अच्छा, आपका कोई कसूर नहीं था, फिर भी वो पिटाई कर गया? हाँ, फिर भी पिटाई कर गए जी। इन्हें क्या हुआ जी, कहने का मतलब, यो छोटे वाले भाई ये था, इस तै समझाऊं था मैं। तो बोल्या, अब भाई, मन्ने कहा, मैं समझ जा भाई, घर में छोटे भाई और भी हैं तीन, वह भी भाई समझ जा, भाई तू ना घर ना बर्बाद करे। उसने ये बात कही हमने, तो हम ये समझा रहे थे। तो मेरे पिताजी की भी थोड़ी गलती है जी। मेरे पिताजी नू बोल्या, भाई कहने का मतलब, उन तै फोन कर दिया। वो बहू बोली है कि मैं फोन करूँ घरा। वो बोल्या कि मेरी बात करा, यू कलेश कर रहा है, रोला कर रहा है घर में। अच्छा। तो कहने का मतलब, मैं कहूँगा। तो उसने, मेरे पिताजी ने क्या बोल्या, वो बोल्या सीधा, अक आज यू किसी के काबू में नहीं आ रहा। अच्छा। मेरे, हाँ जी, तो कहने का मतलब, यू किसी के काबू में नहीं आ रहा, इसका जो मार पिटाई, जो मारो, थाम संभालो है कने, यू किसी के नहीं मान रहा। तो मैं बोले, अक देख लिए मौसा, कदे फिर तू बीच में बड़े। तो ये बात हुई। तो नू बोल्या, ना, मैं कोनी बड़दा हूँ। तो मैं मेरे गेला फिर भी मार पिटाई कर गए जी। मार पिटाई कर गए तो मन्ने अपना कुणबा सारा रोक्या, मेरे चाचा और भी अपना गंडासी गंडूसी ठहरे थे जी, सारा सौदा ले रहे थे मैं भी। और फिर कहने का तो मतलब नू है, हाँ। दोनों रिश्तेदारी आपस में भिड़ गई थी बिना बात। बिना बात है जी। तो बड़ा नुकसान हो सका था। हाँ, नुकसान हो सका था जी। तो मन्ने फिर भी उस तै यही बात की, मान ले, समझदारी करी। हाँ जी। तो क्यों ये लुगाई ने मेरे से बोल रह गई जी। नू बोले, कभी भी है ना, तेरी गेला मार पिटाई हो जाए, मान ले कुछ भी हो जाए ना, मेरे भाई का या मेरे घर का कोई सा भी हो, मेरे घर का हाथ नहीं लगाइए। अच्छा, वो मतलब तेरी पत्नी ने कह रखा था। हाँ जी। और तो तन्ने उसकी इब भी या बात मानी है? बिल्कुल मानी। और ना तन्ने तेरे ससुराड़ियां तै किमे कहा है, ना उनका चोट फेट लागण दी। ना जी। जबकि मैं तो बेकसूर होंदे हुए भी तन्ने छेद गए। हाँ जी, और फिर भी मान ले जो मार खाण जाणा जी, देखो मारण भी जाणा है, मन्ने फिर भी कोई से का हाथ नहीं लगाया जी। शांति रखनी। हाँ जी, दारू में पी रहे थे, सारे पी का भंड होकर नह रहे थे। ठीक है जी, फिर भी मन्ने उन तै कुछ नहीं कहा। भाई कोई बात नहीं, घर के तो मान ले मेरे भाई और का भी खून बळा है। भाई मान ले मेरे भाई के म्हारे स्यामी क्यों मारण लग रहे हैं, वो भी मन्ने रोके जी सारे। मखा भाई रुक जाओ थम। घर बसाण हाँ, घर बसाण के बारे ने जी। मैं क्यों उस वादे में बिल्कुल। फंस रहा, जो मान ले इसने लुगाई ने मेरे तै कह रखा था। चाहे वो मन्ने मार भी देंदे जी, भी मैं चुप, कुछ नहीं कहूँगा जी। बिल्कुल। बात या थी जी, मन्ने तो आज लगी इसकी भाई, इतना कहना है कि अमरजीत भाई ने पूरी कोशिश करी है घर बसाण की, लेकिन इसने नू कोनी बेरा था कि भाई चाहे कितनी कोशिश कर ले, घर बसदा कोनी है। क्यों अमरजीत भाई? यही बात है जी। ये मन्ने नू तो घर बसण की तो बात मन्ने जिस तै 70 बारी कह लियो, के मन्ने 100 बारी कह लियो, हजारां बारी कह लियो। भाई कहने का मतलब दिमाग में नहीं बड़ रही जी, ना अपने मन की बात खोल के बतांदी। अगर भाई कुछ मन की बात हो जी, जो करी मैं कहने लग रहा, हाँ, बता दे। तो अपना बता दे भाई, मेरे तै नहीं बतांदी, घर क्यां तै बता दे, अपने घर क्यां तै बता दे। बिल्कुल। ठीक है, बिल्कुल। भाई तै बता दे, कोई सारे परिवार है तेरा भी, मेरा परिवार है, किसी तै भी कह दे। किसी तै भी कह दे। मानो जी, या बात है, ना तो खोल के बतांदी। चलो भाई, तो तो भाई, म्हारा इस वीडियो को बनाने का मकसद इतना ही है कि अमरजीत भाई नै इसके बच्चे इसते मिल जावें। अर भाई, आप लोग भी इस वीडियो नै इसलिए शेयर कर दो ताकि कल नै या वीडियो अमरजीत का जो भाई है अर अमरजीत की जो पत्नी है, उन धोरै चली जावै। अर वह भाई इसका जो इब आंख्यां में आंसू हैं, या यो जो दर-दर की ठोकर खा रहा है, या जो बाळकां बदली यो रोण लाग रहा है, कम तै कम इसका रोणा देख के वह इसके बाळकां नै सौंप दें। अर भाई, यो अपणे आगै आप पढ़ावै लिखावैगा, उन तै यो कोई वास्ता नहीं रखेगा। ठीक है ना अमरजीत भाई? हाँ जी, यही बात है जी। भाई, कर दो भाई शेयर। मैं थारा भाई विकी, तम देखण लाग रहे थे आज का टाइम 69। के बात कहूँ था जी। रोक दे।